आवाज घलो नहीं तो रात में होहे का? आवाज। ये वाला कार्यक्रम होही का? हाँ। म्यूट कर। हाँ। लोक रंग ये वाला होही का? डांस होही। रिकॉर्ड। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो ये हरे मोर पति देव। कैसे जी? ते पति देव बस? ये पति देव हरों कथे संगवारी हो। जोड़ी। जोड़ीदार? जोड़ीदार। का साग ला हस? आलू बरी। तरी तरी। तो कहा दिखाऊँ? आलू बरी अउ टमाटर चटनी। देख तो हाथ, मोर हाथ कसा गे पूरा। ए रबड़ मन ला, रबड़ ला हेर तो किनी कसा गे हे। ये एकदम, ये रबड़ मा। हेर ना जल्दी। वैसन मत तीरबे। अरे यार, तहूँ हा। उफ। एहू हा सफ्फा बंधाए हे, रबड़ वाला हेर कहात वो। सुखई बने। ले हेर ता। एहू ले। देखो संगवारी हो, पूरा चिन्हा पर गे। आहा दे हाथ हा। खाना नहीं खा सकते। चिरा जाही जी, चिरा जाही। हाव, हेरत हो। फोकट में नहीं आहे। एक ठन 2 रुपया पड़थे। मत लगाए करते। आई गा। देख पूरा हा दे, चर दे हे तिहां ल हाथ ला तो। ले निकाल। ये यहू हाथ के ला। अरे हाथ में भी बंधाए संगवारी में देख सकत हो। निकाले होला। एला हेर ना जी, एला वो। कैसे निकालथो? हाँ, ते ये पूरा करहा चिन्हा पर गे नी। करहा घलो बांध देथे। तो एल नी बांधहूँ ते पूरा हाथ ह चर दिया यार, देखो। देखो संगवारी हो। पूरा हाथ ह रबड़ में हे हो गे रिहिस, कैसे दिखत हे देख ना। हाँ, देख, एकदम जम गे पूरा खून ह। हेलो, क्या हो गया आपका हाथ में? हाथ में कुछ नहीं है, बस सीमेंट के काम करत हन ना, सीमेंट के काम करत हन तो बस ये फुग्गा लगाए रहे हूँ ताकि हाथ चरे मत करके। देखो चर दे तिहाँ ले ना जी। सीमेंट काम में पूरा हाथ हे हो जाथे। और देखो संगवारी हो, पूरा हे हो गे हाथ हा। आपकी आवाज़ बहुत प्यारी है, धन्यवाद, धन्यवाद। प्लीज लाइव ला लाइक करव। कहाँ पर रहती है आप? हमर राजनांदगांव जिला से। जय जोहार संगवारी हो, जय जोहार सोनिया। सनु खान, खान हरे मतलब, लाइक कर दिया। धन्यवाद सोनिया, धन्यवाद। खान भाई, आप मन ह लाइक करे हो कि नहीं? फुल सपोर्ट, धन्यवाद, धन्यवाद। एकदम, ये देखिए, हाथ पूरा एकदम ही हो गे जी, ना? चर दे। पूरा चर दे हे हाथ ह संगवारी हो, बिल्कुल ना खाना खात नहीं बने हाथ दे। ऐसे फुग्गा लगाए रहिबे तो ज्यादा ही नहीं होय ना, है नी? कहाँ कहाँ जुड़े हे ते? आपका नाम क्या है? भूमि नाम है, भूमि, ना जी? भाई, लाइव ला लाइक नहीं करे हो, लाइक करो। कौन कौन जुड़े हो? 23 झन जुड़े हो, लाइव ला लाइक करो। कहाँ से बोलत हो आप मन हा, कमेंट करके बतावो ना जी। कैसे जी? हाँ। कोई लाइक वाइक नहीं करत हे, बहुत कम। Hello friends, hello hello. Sonia. कांच सुपारी जो लाइके नहीं करे हैं। छत्तीसगढ़ से कोई नहीं है शायद ना। मैं तो लोकेशन सीजी में डाले रहे हूँ जी। ऑल इंडिया जुड़ जाथे। ऑल इंडिया जुड़ जाथे। कहाँ कहाँ से जुड़े हो आप मन हा, कमेंट करके बतावा। कब से नवरात्र लगत हे? आय? 22। ते फिर किस कही? जाथे। नहीं हाँ। 22 से है, यानी कि सोमवार को, सोमवार के नवरात्रि चालू है और पितर कब है, कभी बिदा कब भी है ना? कल। कल शुक्रवार को, हाँ। कल शुक्रवार है ना, पता ही नहीं चलिस कैसे कैसे ऐसे। 22 से, अच्छा सोनिया, 22 से, हाँ, नवरात्रि 22 से है। तो आप मन ह कहाँ कहाँ दर्शन करे बर जात हो 2022? 2022 से है कहाथे यहाँ। राहुल, स्वागत है राहुल, लाइव ला लाइक कर दे। कल कितना तारीख, कतिक तारीख है? 19। 19? और 2019 में पितर खतम, पितर बिदा दिही ना, पितर ला। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, सोनिया। लाइक तो करो। लाइव ला लाइक करो। कहाँ से हस भाई राहुल? कहाँ से हो? अच्छा। आप मन कहाँ से हो, कमेंट करके बताओ। हमन के बजे खाना खाबो? तो अभी खाबो, अब किस बजे? अभी खाबो, भूख लगा। 2001 में, 2001 में खाना खाबो। अभी 12:30 होवत हे। लाइक नहीं करा जुड़े, ठीक है। लाइक नहीं करा जुड़े, ठीक है। हाँ, वैसे ठीक है, आए रहिसे, है नहीं? है नहीं? देखा दे तो थी चारा मन ला। रुके हे तेला। ए रे मोर जोड़ीदार, मोर मन के तैं रखवार। गाना गाऊं कैसे? माया के डोंगा मा, कैसे गाते हैं? टिकेश्वरी सोरी कैसे? टिकेश्वरी सोरी, माँ और चाचा दोनों। ये कौन है? बहराइच, काय बोलथे बहराइच? गांव के नाम होही? होही। क्या पता? नी चाही गोरा नारा कोनो शहर वाला रे। चल, चल, खाना खाबो। नइ चाही कोनो मोला सूट बूट वाला रे, टूरा अलबेला मैं मोहा गे हँव। गुरतुर मीठ तोर बोली मा, गुरतुर मीठ तोर बोली मा। पानी गिरत हे। छिटिर छिटिर। आज तो घाम हे, कहाँ पानी गिरत हे? लेकिन वो वाले गाना मस्त लगथे नी। ये वाले वो दिन देखे ना। इसे करबे तहन ये डिस्प्ले ये का होथे? हो जाथे कथे। यही नहीं दिखाए तहन लोगो ह, फोटो भर दिखही। का पता। कोन गाँव रथस नोनी? मैं हा बालोद, राजनांदगांव से। राजेश देवांगन, स्वागत हे आपके। मैं हा गा रथों राजनांदगांव हरदी से। आप मन कहाँ से हो? अभी तो खाना खाए के समय नहीं होए ना, 12:30 होत हे, मोला अभी ले भूख लग गे। सही, आज सुबह ना जल्दी खाना खा ले हन ना, भात खा हन ना सुबेरे, सुबेरे ले जल्दी भात बासी खा के आ गे हन, तेकर सेती आज जल्दी भूख लग गे। रायपुर, अच्छा रायपुर से हो, ठीक ठीक, रायपुर हमर राजधानी। का काम करथस? हमन हा गमला अउ तुलसी चांवरा बनाथन घर में ना जी। हाँ। गमला अउ तुलसी चांवरा बनाथन, तो अभी बस लाइव आन, काम करत रही हन। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। वैसे आप मन ह का काम करथो? गुड बोलत हे। धन्यवाद, धन्यवाद। लगही गमला अमला त बताहू। न जी? गमला लगही ना त बताहू। जान उड़ान दिखाना चाहिए कल, हाँ, तो आप मन ह कभू राजनांदगांव आए हो कि नहीं? अर्निंग होता है कैसे? कुछ नहीं हुए। अर्निंग पैसा वैसा मिलथे का कथे लाइव में? कुछ नहीं मिलेगा। ये दई, अभी कुछ नहीं मिले। कुछ नहीं मिले लाइव में। एक दूसरे से संपर्क बढ़थे। अउ का हे गा? लाइव में कुछ अर्निंग नहीं होए। हाँ, वॉच टाइम कंप्लीट होथे एमे, जो 4000 घंटा करना रथे ना, वॉच टाइम वो ह कंप्लीट होथे। आप बहुत अच्छे लग रहे हो। धन्यवाद, धन्यवाद गणेश। हाँ। हाँ, राजनांदगांव आथो ना। अच्छा। ठीक, ठीक। का करत ह जी? मैं हा बस लाइव, हाँ? काला? नहीं, वहाँ मैं हाथ हेर रहे हूँ फुग्गा मन ला। हाथ ह चढ़ दी तहन अब। कैसे भौजी, का करत ह जी? मैं ह लाइव आ हूँ गा। लाइक करो गा, राधे राधे, राधे राधे। कोई लाइक नहीं करत। प्लीज लाइव ला लाइक करो। कैसे हो आप? मैं ह ठीक हूँ, आप मन कैसे हो? लाइक डन, धन्यवाद लाइक डन करे बर। वॉच टाइम कंप्लीट होए के बाद का होथे, का आथे? आपका वॉच टाइम कंप्लीट होए के बाद चैनल मोनेटाइज होही, चैनल ह मोनेटाइज होही, ओमा पेमेंट आथे न जी? हाँ। आप कहाँ से हो? मैं राजनांदगांव से, राजनांदगांव हल्दी। फुल सपोर्ट आपको। धन्यवाद सोनिया। थोड़ा जोर से बोलो, थोड़ा जोर से बोलो। गुड, गुड, गुड बोलत हे, धन्यवाद। तो संगवारी हो, हमर घर मस्त नया वाले छत्ता हे, देखो एला। का कथे कोन कोन छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी में का कथे बतावव। अउ हे का एक ठन? छिदरे हो गए। पूरा हो गए, हो गए। दबा दे रहे इसमें। आई, देखो संगवारी हो। राजनांदगांव। हव, राजनांदगांव से। हमर गांव में आज नाचा होही, देखे आहा जी। हव जी, हव, बिल्कुल आबो। फुटू। मशरूम कहाथे। मशरूम है कहाथे एक झन ह। हमन ह छत्तीसगढ़ी में का बोलथे पूछेन गा। तो सही जानकारी दे हे गा। हाँ, सही जानकारी है, लेकिन छत्तीसगढ़ी में का बोलथे कि पूछे नहीं। तो फुटू तो किहिस का? पैरा फुटू, पैरा फुटू, ये ह पैरा फुटू नो हरे, डोहरू फुटू हरे। ये देखो, ये दे, लंबा ही मस्त। कल ना कम से कम 2 किलो के करीबन खने रहेन ना जी। क्या करते हो पिल्लू? बस गमला अउ चांवरा बना लेथन। फुटू, हाँ, फुटू बोलथे। तो संगवारी हो, बस आज ना दुए ठन फूटे रहिसे, कल ना 2 किलो करीबन ना, और परसों 1 किलो। भिंभोरा फुटू। अलग-अलग नाम से जानथे। अलग-अलग नाम से जाने जाथे। ये डोहरू फुटू हरे। एहे कथे का, दसरेली फुटू कथे का? हाँ, उसने। 2 किलो फुटू, हाँ, 2 किलो फुटू सगा मन घला दे देन तहान। मोर कन भेज। फुटू। काली सगा मन ला दे देन, आज तो अउ नी फूटे, गरजथे ना त फूटथे कथे का? बहुत बढ़िया सोनिया, बहुत, हाँ, ठीक, ठीक, धन्यवाद। कौन जिला से हरो? राजनांदगांव से, राजनांदगांव जिला। आप मन कहाँ से हो? प्लीज लाइव ला लाइक करत जाओ। एकदम मस्त लगथे ना एकर मसाला वाले बनाबे तहन फुटू। देखो पूरा छिदर गे हे संगवारी हो। एकर ना देखे रहे ना त डोहरू रहिसे, आज वो पूरा छिदर गे हे। दसरेली फुटू बड़ जल्दी हो जाथे फेर ना। हो, खराब हो जाथे। शाम तक देखो रही कि नहीं रही ते, रही। ठोस हे लेकिन ये हा। शाम तक रही। खुखनी। मस्त लगथे फुटू कहाथे। खुखनी कहाथे। खुखनी है कहाथे। अलग-अलग क्षेत्र। हाँ, हाँ। खुखनी है। और बताओ, और सब बने बने हे, बस भूख लगत हे, खाना खाबोन एकर बाद। आप मन ह जल्दी से जल्दी 16 झन जुड़े हो तो 10 झन 16 झन लाइक करो का। जुड़े हो, कम से कम चार लाइक हे, 10 झन लाइक करो। बस का बोलथे, सोमवार से नवरात्रि लगने वाला हे, माता रानी के आगमन होने वाला हे, है नी जी? दादू पापा। धूप तो फुल हे। हाँ, आप मन डहन वैसे धूप कैसे हे? पानी वानी गिरत हे ते बताहू। हमर डहन घाम करे हे। खेत में हो क्या? नहीं, खेत में नहीं हन। चलो, आप मन ला देखला देथन हमन काय काम करथन तेला। बैठे बैठे दई झिनझिनी भरा गे गोड़ में। आप मन ला देखलाथन, गमला बनाथन ना संगवारी हो हमन ह, और तुलसी के चांवरा। ये देखो, एती गमला रखे हे, वो दे, अउ ये तुलसी के चांवरा हरे। बस यही ला बनाथन हमन ह गाँव में ही, गाँव में हमर। ये देखो, अपन खुद के काम हरे ये हा हमर। अभी ना संगवारी हो, नवरात्रि में हमर ना सीजन हे चांवरा के। नवरात्रि में का हे, तुलसी मैया लगही, तो बहुत घर आवास के घर आए रथे, तो सब लेथे चांवरा ला। और नवरात्रि और दिवाली में सीजन रही, तो बस ओकर लिए स्टॉक करत हन अभी। काम तो अच्छा है। हाँ सोनिया बहन, बहुत अच्छा है काम, हाँ नाइस। धन्यवाद, धन्यवाद रॉकी ना, धन्यवाद रॉकी। प्रजापति हरो का कहत पांड़े? नहीं, साहू हरन हमन हा, तेली। पांड़े मन ला उसने कथे प्रजापति? पांड़े मन ला कथे प्रजापति। अच्छा, जस्ट एदे साइड में हे ये पांड़े घर हा, एकर ईटा बनाथे। बहुत सुंदर। हाँ, धन्यवाद। कितना रुपया में बेचथो? हमन ह साइज देख के रेट हे, 350 से चालू हे, छोटे वाले 350। साहू, हाँ, साहू हरन। और गमला 70। गमला के गमला जोड़ी में 120 रुपया छोटे वाला, और मीडियम साइज के 90 रुपया एक ठन के। हमारे सगा हो कहाथे। हव, जय कर्मा माता सगा। जय कर्मा माता, जय राजिम। और भाई, आप मन ह सुनाओ, कहाँ चले गे जहाज, कहाँ चले गे, कहाँ चले गे? राजेश सर, राजेश सर, देवांगन जी, आप मन ह कहाँ चले गेव? यस। यस, आप मन भी बोलो कुछ। कलर देखात हवे, हेल देख। काय कलर? लाइट लगे। का बनात हे? दिया बनात हे? अच्छा, ठीक तो हे, त हमर तो उतना हे नहीं हे ना यार, बनाए हे करे के लइक। त जय कर्मा माता, जय कर्मा माता। हेलो गाइस, आप लोग लाइक नहीं कर रहे हो भाई। कोई लाइक नहीं करे, लाइक करथे त आगे बढ़थे। और भाई सुना रॉकी, सब बने बने घर में? कितने बाल गोपाल है तोर भांचा मन हा भाई? तोर भांचा मन दू झन हे, रुहान और रिहान नाम हे। दो झन हे बाल गोपाल, दोनों हा अभी 3 साल के हो जाही। कब होही? जनवरी में, 16 जनवरी को। मतलब दो झन हे, ट्विंस हरे ओमन हा, रुहान और रिहान रखे हन नाम ला। नाइस नेम, हाँ। सोनिया। अउ बता सोनिया, बहुत दिन बाद कमेंट करत हस, लाइव में जुड़त हस। अउ भाई रॉकी, कहाँ से हस? रायपुर वाले देवांगन भैया नहीं कमेंट नहीं करत का ना, चल दिस होही शायद। आपके फैमिली में सब ठीक हैं सिस्टर? हाँ, वो सब झन ठीक हन, बस। हाँ, सब बढ़िया सोनिया बहन, सब बढ़िया हे। बस भाई, मतलब ना कल दादी के ना दसगात रहे, दादी के, मतलब हमन हा साकरदहरा जाबो, कल शुक्रवार को है, तो बस दादी के आत्मा ला शांति मिले। भिलाई से कहाथे, हाँ, ठीक, ठीक। बढ़िया। अउ सुना गा, तोर घर में कोन कोन हो? अउ सब बने बने हे नहीं? सब्सक्राइब कर लिया हूँ सिस्टर, ठीक है। हाँ, लेकिन मोर तो कट, कट, लाइव नहीं होते। सब्सक्राइब कर दे, कैसे हो? सब्सक्राइब करे हो कहाथे वो। माँ पापा दो बहन। अच्छा, शादी वादी करत हो ता? का काम करथस बताबे न जी। देख पानी छटकत हे। का काम करथस अउ? मैं बाहर रहता हूँ सिस्टर, ड्यूटी में। अच्छा, का काम करथो ता आप मन ह? मेरे शादी नहीं हुआ, पुलिस में हूँ सिस्टर। अच्छा, पुलिस में हो? ठीक, ठीक। भैया, आप मन ना प्लीज, का कथे, कोई भी ना वीडियो में कमेंट करहू। वैसे डीपी जो डले हे, आपके ही हरे ना? अउ शादी करहू त बतहू, मोर बड़े माँ के बेटी हाबे हे। बहन लोग का शादी हो गया। सबले छोटे हैं मतलब। हाँ, मतलब आप छोटे हरो। नहीं जी, कई झन मन का नौकरी में लगथे त अब लड़की मन के थोड़ा जल्दी नहीं हो जाथे शादी? हाँ। बड़े होही तिहाँ ले, हाँ, नौकरी में लगे हे त। रुके होही का। शादी करहू त बतहू, सगा लानबोन। न जी, मोर दीदी मस्त पढ़े लिखे हे। हाँ सिस्टर, मेरी डीपी है। हाँ, आप मन ना कमेंट करहू कोई भी, मतलब शॉर्ट वीडियो जो मनीष भाई है ना, मनीष भाई, मनीष स्टार, मनीष स्टार ला आप जानथो कि नहीं? नहीं जानी। ओके सिस्टर, बिल्कुल कहाथे। भैया, आप मनीष स्टार ला जानथो कि नहीं? ममा भांजी के जो वीडियो है ना, कॉमेडी वीडियो, पानी गिरत हे। जा ढकबे ओला। पानी चालू होथे, एकदम अचानक पानी चालू होथे। कौन गाँव में? ओके, कमेंट कर दूंगा, कहाथे। कौन गांव से हो? राजनांदगांव हरदी से। हाँ, जानता हूँ, कहाथे। अच्छा, त मनीष स्टार जो भाई है ना, ओकर ही जो वीडियो है ना, ओमे हमन हा कट फ्रॉम बनाथन ना, कट फ्रॉम बनाथन। हाँ, व्लॉग चैनल अलग हे, भूमि व्लॉग सीजी करके हे व्लॉग चैनल हा। ओमे मतलब हमर पूरा वीडियो डलथे, जो भी हे, तिहार इहार कुछ भी होय, वो हा। और ये में मनीष स्टार जो भाई हे, ओकर ना कट फ्रॉम बनाथन हमन हा। वो वाले चैनल मोनेटाइज हो गए हे। आप मन कमेंट करहू बिल्कुल, मैं आपके डीपी ल जाके देखहूँ। नाइस। जा हाथ धो का। भूख लग गे। तो। मोरो पेट गुड़गुड़ात हे एकदम। हटा, ब्रश ला हटा, गंदा है। आज सुबह जल्दी खाना खा के आ गए हैं ना, क्या सब्जी खाए हो? तो हमारे यहाँ बरी आलू, वही सरकारी बरी हरे। अच्छा भैया, आप मन के, कमेंट कर दूंगा सिस्टर जी। तो अच्छा, आप का करथे, पुलिस में हो तो कौन से जिला में ड्यूटी का? कौन से जिला में है आपके ड्यूटी? और शिव पुराण होथे त आपके ड्यूटी लगथे कि नहीं लगे? लगथे कि नहीं लगे? भिलाई में होय रहिस अभी। जुड़े हे तो हिसाब से लाइक नहीं करत गा कोई। होगा। छत्तीसगढ़ का मस्त सब्जी आलू बड़ी कहाथे। हाँ, मस्त लगथे ना आलू बड़ी ह। स्कूल में रांधे ते अउ मस्त लगे। स्कूल में अउ ओ वाले भी मस्त लगे। दाल फ्राई करे नी, दाल फ्राई अउ आमा के चटनी देते हा ना। लगत हा भिलाई में ड्यूटी कहाथे। आपका पूरा वीडियो रहा हूँ तब। काय लिखे रहिसे का? रिमूव कर दिस ना, काट दिस ना। नहीं है। ऊपर में। नहीं है। अच्छा। उनका बैकुंठपुर में कहीं ड्यूटी। ये तो दिक्कत होता। बैकुंठ हरे। बैकुंठपुर में ड्यूटी है कहाथे। मुझे इंग्लिश ज़्यादा आता है सिस्टर जी। सुन डरिस, सुन डरिस। हाँ, मोला नहीं आए, इंग्लिश नहीं आए। अब आप है ना, हिंदी में इतना टाइम से कमेंट करत रहे हो ना, तो जल्दी जल्दी पढ़ डालत रहे हो। थोड़ा हिज्जा कर करके पढ़थों मैं हा इंग्लिश ला। त हद्दी पूरा हाथ में सीमेंट के हो गया। ड्रम में, ड्रम में मड़ा हूँ आज। मोर प्राणनाथ भात हेरत मोर बर ना वो स्वामी जी। दे पानी ला, हाथ धो। तो हाँ, ढक्कन ला खोल ना। पानी कतिक गिरत, पूछ तो ओकर डहन। पानी कतिक गिरत हे आप मन डहन? गजब हंसती हो। ठीक। हाँ, पढ़ लेथन, ज्यादा पढ़े लिखे नहीं है ना। हाथ ला मैं निकालना सिस्टर। निकाल देन त तोर हाथ ये हो गए, त मैं हाथ ला धोहूँ त यही करहूँ। कान तेज है लेकिन आपके। मोर हस्बैंड जी हा भात हेरत हे खाए बर। ये देखो। भूख लगत का? हाँ, भूख लगत ता। अभी मैं लाइव आ होता। बारिश नहीं हो रहा है सिस्टर। सिस्टर कथों इस साइड। हमर डाहन भी दे टिपिर टिपिर चुहत हे घाम पानी। मैं काय धीरे से बोले हो ना, इंग्लिश पढ़े ल तो नहीं आए ऐसे करके, तेला आप मन ना सुन डरे हो ना, तब बोलत हूँ। आपसे बात करके अच्छा लगा सिस्टर मुझे। हाँ, महू ला लगिस हे। हाँ, देवराज भाई, स्वागत भाई, ये दे। एक आध घांव सबले पहली एंट्री होथे तोर, ओकर बाद ना, जैसे जाने वाला रहूँ लाइव से, वतिक झन एंट्री होथे तोर, हमन याद करत रहे हन। लाइक डन के साथ आया हूँ दीदी कही। हाँ, लाइक डन के साथ दीदी कही, हाँ। लाइक वाइक करे नहीं? हाँ, करथे वो, बिना बोले। देवराज भाई सपोर्ट करोगे? और बताओ सिस्टर आप? हाँ भैया, आप मन ह बस ये दे हमर देवराज भाई हे, तेला भी सपोर्ट करहू। मैं भाई कैसे कुछ नहीं बोलत हस? कहाँ से हो भाई? रोशन देवांगन। आप लोग वो बोलते हो। वो बोलथन तेला कहाँ से गा? जी बोलना चाहिए सिस्टर कहाथे। हमर डहन वो चलथे कहीं बता दे। हाँ? हमर डहन वो चलथे कहीं के। हाँ, जी शब्द। अब छत्तीसगढ़िया मन ज्यादा वो ये वाले शब्द उपयोग करथे ना, जी शब्द ज्यादा उपयोग नहीं करे। कैसे वो भौजी वो, ए वो भौजी, त ए वो ऐसे ऐसे करके अउ अपन पति ल ना वो ऐसे करके बोलथे। वो ह ते एक आध कन ठीक है, या ह ते एको कन समझ नहीं। या? या के नहीं कहते, क्यों? नया? दादू पापा? या शब्द तो मैं घर में ना संगवारी हो, या करके ज्यादा कथों। नया दादू पापा, ऐसे कि कहूँ। दे। मुझे उठा। देवराज कहाँ चल दे? अरे तो लाइक वाइक ध्यान नहीं करी। देवराज ह गायब हो गया। बासी खाय ल गे हे देवराज ह। लाइक वाइक नहीं करिस होगा। नाम नहीं लेते हो आप। हव, नाम नी लों। पहली मोर जेठ बेटी हे ना, त छोटी के चाचा कहंव। अब रुहान के पापा कथे, नाम नी ले हमन ह बाहर, मतलब जेन लेत होही, तेन लेत होही। कोई कोई लेते हैं नाम, हाँ। कोई कोई लेथे, पुराना सोच के मन ह लेथे। हमन नया सोच वाले हरन, त हमन नी लेन। नया सोच वाले मन लेथे हो। नया सोच। पुराना सोच वाले मन लेथे ना नाम ला, नया सोच के मन नी लेन। नया सोच के मन नाम लेथे अभी के मन। मोर बर चम्मच नी लाए रहतेस। बता। बताए लगही। हाँ, देवराज भाई कमेंट आ गे। कहाँ चल दिस हाथ धोए ला? नया जमाना के हो, हाव। नाइस बोलत हे, हाव, नया जमाना के हरन हमन ह त। नया जमाने के मन ह नाम नी ले, पुराना जमाना के मन नाम लेथे। पुराना जमाना के मन तो नी ले ना, उल्टा पुल्टा बोलथस। पुराना जमाना के मन तो अउ नी ले नाम। त ते मोर कहे के मतलब समझत हस? नहीं समझत हूँ। नहीं समझत हस त मत समझ। हव, हाथ ह ये दे हो गे हे ना। चर दे हे। चर दे हे। खाना खात नहीं बने। खाहूँ तहाँ खाहूँ एला। ते खवाबे मोला? ऐसे खाहूँ। ते खवाबे मोला? आज के दिन ले हो गे सूरज हा। मैं खाहूँ ना, कौचा में। ते कल ले मैं अपन हाथ में नहीं खा लूँ, कौचा में खवाबे ते। कहाँ देवराज ह? देवराज के नींद पड़त होही तइसे लगथे। हाँ, दीदी हा मोर नाम लेथे कहत होही। कमेंट करथे। हाँ। पहले जैसे बड़ चनमना गे, लेकिन हाथ ह। सब्जी सीएस का? ये तो खाओ। अब पानी बोला जहाज में। आप मन कहाँ से हो? यहाँ दे, भैया के नाम हे तेसने ही, पटेल। ये दूर थे रात को। टीपी है, थोड़ा देखे बस। हमन ह राजनांदगांव से। हाँ, उल्टा बोलथे ना। उसके बोलने का मतलब है, पुराने जमाने के लोग नहीं लेते हैं नाम, अभी के लोग लेते हैं नाम। हव। मतलब, मोर कहे के मतलब ये हे। भगवान वाले ना। नहीं जी, वैसे नहीं कि उकर सोच अच्छा नहीं है कहना हे गा, जो नया जमाना के हे ना, तिकर सोच अच्छा नहीं है, तब वो मन नाम लेथे। तेकर सेती ओमन ला पुराना बोलत में हा, पता है? ओकर वजह से ओमन ला पुराना बोलत हूँ, जे नाम लेथे तेला। जानिस? चल ठीक है सिस्टर, खाना खा लो। हाव। देवराज ला देखा थे। सीजी के ना, हाव, सीजी के हरों में हा। आपका ख्याल रखना सिस्टर जी। हाव भैया, हाव, बिल्कुल। देवराज है तो ऐसे करके कदे रहा। हाँ, पास में है। Nice to meet you. मतलब? नाइस टू मीट you मतलब? नाइस यानी कि अच्छा। टू यानी, यू यानी कि तुम। और मीट you पता नहीं, बाय। मुंगेली से हूँ। अच्छा, मुंगेली से हूँ। मुंगेली। बाय। आपसे बात करके अच्छा लगा। हाँ भैया, आपसे भी बात करके अच्छा लगिस हे। कालीचेच हमन फोटो दे ल गे रहेन, पुलिस वाले बर नी बचिस हे ना जी फोटो। फूटे रहिस ना, त लेगे रहे नांदगांव में, त नी बचिस पुलिस वाले बा। रहू त लहू किसे। कहाँ पे होथे अचानकपुर गाँव? मुंगेली जिला में। हाँ, मुंगेली जिला। हाँ, मुंगेली जिला है, मुंगेली में होथे। अइसने किस का? मुंगेली में होथे कि राजनांदगांव में होथे? मुंगेली। मुंगेली जिला पड़थे वहाँ? मुंगेली जिला है। हाँ। जिला बिलास मुंगेली। मुंगेली जिला जैसे लगता। जिला नो है? हैं? थाना मुंगेली, जिला बिलासपुर। थाना मुंगेली, जिला बिलासपुर। मेरे लिए भी रखना, हाव। हाव, रखबोन फोटो अउ फुटही त। जय जोहार दीदी, राधे राधे भाई, राधे राधे। लगथे काकरो अउ लाइव म जुड़े हस, मैं मुंगेली से हूँ। मुंगेली शहर हरे वो। राजनांदगांव, मोहला मानपुर, अम्बागढ़ चौकी है क्या? हाँ, हावे ना, राजनांदगांव, मोहला, अम्बागढ़ चौकी, मतलब वो हा डोंगरगांव से आगे हे। त ओती ना मोर बहिन दमांद हे ना, वो हा, या मतलब ये पुलिस वाले जो हे ना, वो गाड़ी ल चलाथे। हवे ना मोहलापुर, हाँ। अम्बागढ़ चौकी। अम्बागढ़ चौकी, मोहला। हाँ, मोहला मानपुर। इही तीन हाबे हे, मतलब मोर मइके और मोर ससुरार के बीच में ना जी। आप लोग सीजी से हो? हाव भैया, पटेल भैया, मैं सीजी से हूँ। पूरा पेवर। हाँ सिस्टर। सीजी से हूँ। अउ छुरिया के नाम ला सुने हो कि नहीं सुने हो आप मन ह? छुरिया गांव के नाम ला सुने हो कि नहीं? आपके मायके कौन गांव? हाँ, छुरिया गांव ला सुने हो नहीं भैया आप मन ह? रॉकी भैया आप मन ह छुरिया गांव हरे, मतलब जानथो कि नहीं? डोंगरगढ़ छुरिया। राजनांदगांव जिला म आथे वहाँ। हाँ, तो डोंगरगढ़ तो दिल्ली म आथे। डोंगरगढ़ तो घलो नांदगांव म आथे। तो डोंगरगढ़ बहुत दूरिया हे ना छुरिया ले। साइड में हे गा। साइड में नहीं हे जी। डोंगरगांव कहि सकथस ते, डोंगरगढ़ कहाथस, डोंगरगांव कबे ते। हाँ, सुना हूँ ना सिस्टर। हाँ, त उही हरे मोर मइके छुरिया हा। गाना घलो बना हूँ मैं कर। हाँ, अउ गाना तगहा हे। ओमना में हा एक ठा गाना बना हूँ भैया। छुरिया, छुरिया, मतलब छुरिया मोर मइके हरे ना, त ओमे ना मैं एक ठा गाना बना हूँ। अउ ये दे मोर मंगेल गे रिहिस नी, त उही गाना ल गाँव में हा। न जी? गा के बता का? देवराज ला पूछ कैसे करही ते। आप लोग मजाक बहुत करते हो। हाँ भाई देवराज, तहूँ सुनबे भाई, गाना गात हो तेला। वो सुत गे। हाँ, अउ सुत गे, अउ काकरो लाइव में चल दिस होही। नाइस जोड़ी कहाथे। हाँ भैया, धन्यवाद। कुकुर मन ह छत में चढ़ के भैया, आप समझहू ना, मैं गाना ला गा के बतात हूँ। ठीक है, जिला ना राजनांदगांव है। हाँ, सुना दो कहाथे। जिला राजनांदगांव है ना, ठीक है, आप ध्यान से सुनहू, जिला राजनांदगांव है और राज्य छत्तीसगढ़ है और गांव छुरिया हरे, ठीक है। इही में जोड़ के ना मैं हा गाना गात हूँ। बना हूँ का? हाँ, बना हूँ। ओके कहाथे। जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़ के मैं रहवइया, मैं रहिथंव गांव छुरिया, तैं आबे रे बइहा, मैं रहिथंव गांव छुरिया। त ना संगवारी हो, पता है, मैं एला सुनाऊँ अइसने, फोन वोन करतिस नहीं, त गाना ल सुनाऊँ। शादी नहीं होय रिहिस त का? शादी नहीं होय रिहिस त। जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़ के मैं रहवइया, मैं रहिथंव गांव छुरिया। तैं आबे रे बइहा, मैं रहिथंव गांव छुरिया। नाइस सॉन्ग सिस्टर जी, धन्यवाद भैया, धन्यवाद। बब्बा यादव, स्वागत हे यादव भैया, स्वागत हे। लाइव ला लाइक करत जाओ। अउ जितना टाइम से लाइव हूँ, उतना टाइम से जुड़े हे ना। सोनिया, कहाँ लुका गे रहे हस? अभी फोन कमेंट करत हे। सुनत रहिस होही वो। सुनत रहिस हे? अब सुनइया भी जरूरी हे ना। पंकज भैया। अब 15 झन कमेंट करइया हे, हाँ? 19 झन सुनइया हे, दू झन कमेंट करइया हे, बाकी बहन, कहाँ से हो? मैं हा राजनांदगांव जिला हरदी से। जिला राजनांदगांव। जिला राजनांदगांव हरदी से। रहिथों छुरिया। आप मन के गांव में पटेल सगा हावे का दीदी? हाव भाई, पटेल हावे हे। एक झन हे का लड़की? सगा हावे, अच्छा, सगा का? लड़की पूछत ना हे, हावे ना। का नाम हे ओकर? मोटा दिमाग। हाँ, वो का नाम हे ओकर बेटा के? अजय। हाँ, अजय के बहिनी हावे ना। सुनकर अच्छा लगा सिस्टर आपके गाना। धन्यवाद भैया, धन्यवाद। ओके कहाथे यादव हा। हिट नहीं होइस। लाइक कर दिस। मोर गाना हिट नहीं होइस हे। वाह, ये तो बने हे कहाथे। आपके वॉइस बहुत अच्छा है सिस्टर जी। धन्यवाद भैया। गाना गाथे त कोई लाइक नहीं करे जी। लाइक तो हो गए हे, सात झन करे हे, 12 झन में। हाव, हाबे गा, सगा हाबे हे, आपके सगा हाबे हे, पटेल। कुआं में झाँके। नान नान रहन त असने कहान कसम। ते सही बचपन याद दिलास। पता भैया, बुरा मत मान में ना, उसने पटेल हे ना, हमन पढ़त रहन थे ना। याद दिलाइस। पटेल कुआं में ढकेल। हमू मन कान पता है, रोहित नाम के रहिस ना, पटेल कुआं में ढकेल कान त सही। मोर शादी नहीं होए हे दीदी। हाँ भैया, हो जही, आ जाबे हमर गाँव। आठ लाइक है कहाथे। अच्छा, हाँ, अभी होइस हे आठ लाइक। तोर गाना पसंद नहीं करत ना, तेकर सेती लाइक नहीं आवत हे। सुनत सही है। सिस्टर, कहाँ से हो? मैं राजनांदगांव जिला से। वाव, नाइस कहाथे। अरे दे, पटेल भैया कमेंट करे ल ही छोड़ दिस वो। भाई, पटेल भाई। थोड़ा डीजे सुनी ना, तो खुश होई तो कमेंट करी। नाइस जोक्स कहाथे। देवराज सूत के कैसे लगथे? फोन लगा करे लगी। कहाँ खुश रहे? पूजा ब्लॉक में निकल दे कहीं के। देखन दे करे है ना। मोर मजाक मत उड़ा दीदी, पटेल बोल के कहाथे। नहीं भाई, मैं तो बोलते छो ना, बुरा मत मानबे कहिके, लेकिन ना, हमन ना, मतलब, झगड़ा उगड़ा कहीं कहीं होते ना, तहन बचपन में गा, उसने पटेल हरे हा, तो उसने कहन पटेल कुआं ढकेल। मत बोल, भगा दे। मेरी साल में। अब हमन ला सॉरी भाई, सॉरी ना। हमन ला तेली कथे, तेली, हाँ। तेल वाला। आवा तो देख, हमन तेली मन ला कैसे कहे बता? तेली तेली जात के कुकरी भुंजे रात के कुकरी भगा के तेली चुचुआ गे कहे, ऐसने कहे हमन ला दा। बड़ झगड़ा होन, मजा आए तगा। पूजा को जानते हो आप लोग? पूजा, हाँ। कौन पूजा? राम पूजा ब्लॉग। अच्छा, राम पूजा ब्लॉग, ओला जानथो। अच्छी तरह से जानथो। पूजा ह कमेंट करते रथे मोर में, ओकर लाइव में मैं भी जुड़त रथो। राम पूजा ब्लॉग एहे से हे, कोरबा से। Channel subscribe. Sahu त कमाहू त बोलथे। साहू कमाहू त साहू खाहू। त कमाहू बोलथे हैं। नहीं, साहू कमाहू तब खाहू कथे ना। साहू कमाहू तब तो खाहू, ऐसे कथे। उल्टा हो गया। एती ओती हो गया। 10 लाइक होइस, तोर गाना सुनिस ते नौ लाइक। मोर में नौ लाइक देखलात हे। आपको तो नहीं देखा उसके लाइव में। अच्छा, पहली कमेंट करत रहूँ, अभी काम बुता म बिजी हो गए ना, और घर में, वो ना, जैसे नाइट में आथे लाइव ना, त मोर लइका मन ह मोबाइल नहीं पकड़न, लइका मन कर भाई, त लाइव में ओकर जुड़ नहीं पान। पहली मोबाइल ला देखे त कुछू नहीं करे लइका मन ह। अब तो पकड़ भी नहीं पान, इतना मतलब मोबाइल बर रोए ल धरथे ना, तेकर ले हमन घर में, मतलब हमू मन 7 बजे लाइव आत रहेन ना, तब लाइव भी नहीं आत बने, लइका मन रोथे मोबाइल बर त नहीं पकड़न मोबाइल ला, यहीं आ जाथन कभी कभी लाइव। सॉरी कहाथे, रेखा को भी जानते हो? रेखा ला नहीं जानो, राम पूजा ला जानथों। ते बहुत साई ना जी। हाँ, ए का ए हा? वाह, तो तोर उरकत ओ, नहीं रहिस हाथ देते चल ना, हम अब बता। तब उरका नहीं सकत कहीं, चल हेल्प कर देते कहीं के। न, हेल्प करत हस। देवराज के फोन लगाहूँ। अब कितने टाइम जाते हो लाइव? अब कितना टाइम आते हो लाइव, कहा दिया? हमन ह लाइव, हमर जितना टाइम समय मिल जाए हमन ला, काहे हमन ह, ज्यादा आथन, हाँ, दोपहर 12, 11, 12 मतलब के बजे ऐसे नहीं बता सकन। और कितना टाइम लाइव आते हो दीदी? भाई, आज हमन ह 2-3 दिन बाद आज लाइव आहन। ऐसे तो लाइव बहुत दिन हो गए नहीं आत रहेन। शॉर्ट डालते रहते, कट फ्रॉम हरे। लाइव आबे तो समय अच्छा, ठीक है, आप मन ना, मोर ब्लॉग चैनल है भूमि ब्लॉग सीजी करके, ये वाले चैनल, का है, एसबी भूमि शॉर्ट्स ना? एसआर। एसआर भूमि शॉर्ट्स हरे ये हा। मोर मेन चैनल ना ओमे हे, ओमे भूमि साहू व्लॉग। भूमि, नहीं, भूमि ब्लॉग सीजी हरे। हाँ, सिस्टर जी कहाथे। का काम करत हो दीदी? मैं हा भाई पटेल, भाई तो नाम है ना, मोर जेठ के नाम असन हे गा, सही। त पटेल, पटेल भर बोलत हे, किक मत कबे। ठीक है। हमर का काम करथन, गमला बनाथन और तुलसी चौरा। सोनिया भूमि ब्लॉग सीजी। हाँ बहन सोनिया, ते कमेंट करते रहथस। भूमि ब्लॉग सीजी है मोर चैनल के नाम। आओगे तो मेरे पास आ जाओगा। नोटिफिकेशन आ जाही कहाँ? नोटिफिकेशन। हाव, लाइव आबोन ते हाव आ जाही। भूमि ब्लॉग सीजी। चलो ठीक है संगवारी, के बज गे जी? 1 बज के 17 मिनट। 1:17 हो गए। तो ठीक है संगवारी हो, रखथों लाइव ला। ठीक है भाई पटेल और रॉकी भैया, आप ला भी ठीक है। इंस्टाग्राम हावे न, सर्च मार लूहू। अउ कहाँ है देवराज हो? देवराज ह लुका गए हे। ठीक है सोनिया, रखथन, बाय बाय। अब मोला भूख लग गे, खाना खाथों मैं हा। इंस्टाग्राम बता ना आईडी ला। भूमिका साहू हरे का? वैसे नहीं है। तो हाँ, ठीक है, चल रखथों अब। देख ना एक बार, उही में तो होही। काला, काला देखो। एमे का लिखे हस? एसआर लिखे हस का? ओ वाले में, दूसरा वाले इंस्टाग्राम आईडी में। वो निकल वाला है। तो वो तो नहीं आया ना, भूमिका साहू करके, कहाँ आथे? देखा तो। एक घाव बताए रहे हो, कब नोनी ला, तो नहीं आथे चाची, ऐसे करके बोलिस हे। साहू भाई 01 मेरे आईडी है कहाथे। आपको देखकर हमेशा खुशी होती है। भूमि साहू ब्लॉगर तो लिखा है। भूमि साहू ब्लॉगर। हाँ, ये दे। भूमि साहू ब्लॉगर एट the rate. आप मन ह सर्च मार लूहू। एट the rate Bhumi Sahu blogger. At the rate है पहली। क्या? चल ठीक है, ले तो सर्च मार तो जी। काला? साहू भाई। साहू भाई। 01। तो लाइन में रहा। लाइन में रहो। प्रूफ करके देखा था। भात मिलही तहन। स्कूल में लाइन लगन तन मिले नहीं। साहू भाई। साहू भाई अउ 01। 01। एक साथ से हटा के। एक साथ। ओके कहाथे। लेकिन बताओ, मोला शायदे पुलिस होही ऐसे लगथे, पुलिस मन इतना समय नहीं दे। वाह रे, पुलिस मन का समय नहीं रहा है, पता है। अब जब ये राम पूजा व्लॉग में जुड़थों कहाथे, देख ला। यही हरे का डीपी उसने दिखाथे। के दे? हाँ, नो हरे। ये दे। ये कोन हरे? साहू भाई कहा जाते हैं? वही हरे वो, रॉकी। रॉकी है? एसपी दिखाए थे क्या? साहू भाई, इनमें सीमा लिखा है। नाइट ड्यूटी कथे। दिखा, लिखे होत के। ए दे जी, साहू भाई। अलग-अलग लिखा है। तो तेके में जोड़ दे। अच्छा। गैप रखना तो। ना तो लिखे में भूख तगड़ा लग गे मोला। तो ये पूछे हो अलग-अलग है का कहीं? देवराज कहाँ चल दिस ता? लाइक करे बर आए दे। ये हरे। देखा, एमे देख लो। ये हरे का आपके आईडी? समझ नहीं आते, आप मन ह थोड़ा बहुत देख के बता सकू। ले, लिस्ट में लगा। दादू लिखा है? साहू भाई लिखा है। हैं? देख ला। भूपेंद्र कुमार साहू लिखा है, एक ठन में तो। हाँ, नो हरे के। हाँ, कहाथे। हाँ, कहाथे। हाँ, दादू साहू लिखा है। चलो ठीक है, आपके ये मिल गए। भूख लगत है, खाना खाऊं। हाँ, बेचो, बेचो। ये ना गणेश भगवान ठंडा कर रथे ना, ओकर लकड़ी निकलथे ना, ते कुम्हार मन ला लेके देथे ना। भूपेंद्र कुमार साहू कहाथे। भूपेंद्र कुमार साहू। मोर जीजा के नाम भूपेंद्र। भूपेंद्र कुमार साहू। देखा डीपी ला। एआई वाला है। एआई। पर तो वीडियो लॉक है वो। लॉक है आपके, है तो। 21 ठन पोस्ट है। लॉक है भैया आपके, है हाँ, 21 ठन पोस्ट करे करके दिखलात हे। हेलो, स्वागत है शिवम, स्वागत है। मैं फॉलो कर रहा हूँ। 25 झन जुड़े हैं। 12 लाइक हो गया। शिवम करिस होही ना। शिवम। स्वागत है भाई शिवम। कोन गांव के हरस? नेटवर्क कैसे है? नेटवर्क कैसे मोर तरफ? बने थे जी। अरे कभी कभी जानथस नहीं, नेटवर्क स्लो हो गया। नेटवर्क इशू है क्या? हाँ, हो जाथे कभी कभी। आज तो ठीक ही चलत हे नेटवर्क हा, आन दिन एकदम बेकार हो। चलो ठीक है, रखत हूँ फिर, भूख लग गई, खाना खात हूँ मैं। हाँ, अपन भी जाओ खाओ। ठीक है भैया, ठीक है भाई, का नाम है, शिवम। अउ कहाँ चल दिस पटेल हा?